आज 21 तारीख मार्च मास 2022 भयंकर वर्षा गजपति जिला गुमा ब्लॉक रे एमती वर्षा तोफान होउची जे गछ गुड़ाक उपुड़ी पड़ुची भयंकर घूर्णिवायु सकाशु आपण माने निश्चय देखुचंती वर्षा छण छपर घर उड़ी जाउची। भयंकर मूषल धारारे गजपति जिला गुमा ब्लॉक अंतर्गत गायबा पंचायत गायबा ग्राम बाड़ी बगीचा सबू नष्ट हो पड़ी। अवश्य नयनांत खरा सकाशु सुखी जाइथिला। टूटा फुटा टीण घर सकाशे गली पड़ुछि। अनेक घर भी उड़ी जाइए। भाई घर देखुंत कि आउ टीण कणा हो गली जाऊँगी। भयंकर वर्षा सकाशु पानी भर्ती जा सकाशु निज रहा घरे ताकू से पानी काढ़ुंट। अदिनिया वर्षा आपण मैंने देखुंत अदिनिया वर्षा हठात पृथ्वी पृष्ठ मध्य उत्ताप बढ़ी आसुवा बेले अचानक वर्षाटी घड़घड़ी सह बिजुली सह जहाँकि वृक्षलता जीवजंतु समस्त को आश्वासना देइछि। आपण मैंने देखुंत भयंकर वर्षा होची गजपति जिला गायबा ग्राम निज गाँ पंचायत रे गायबा ग्राम रे आपण मैंने देखुंत वर्षा केमिति लागी रही। पहाड़ बण जंगल घेरा ग्राम मध्य ये दृश्य केमिति लगुच आपण मानक निश्चय भल लगु। गाँव दृश्य वर्षा वर्षा देखिले आनंद पाइले हेले गोटे कथा एक लाइक दियंतु एवं सब्सक्राइब करंतु। निश्चय पुणी आपण मानकु अदिनिया बेलर कथा आपण मानकु भेटी आनी देबी। धन्यवाद।